गाना गाने जा रही हूँ, आप लोग सुनिएगा। अगर आप लोग को अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करिएगा। सावन महीना आ गया, इसके लिए भोले जी का गाना गाने जा रही हूँ। और आप लोग फुल वॉच में देखिएगा, कमेंट बॉक्स में जरूर लिख के बोलिएगा कि आप मतलब गाना कैसा लगा। सूतल भोले के जगाई कैसे सखियो, सूतल भोले के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे। सखियो सूतल भोले के जगाई कैसे, सखियो सूतल भोले के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे। गंगा जमुनवा से जल भर लईली, गंगा जमुनवा से जल भर लईली, बिना रे हुकुम के चढ़ाई कैसे सखियो, बिना रे हुकुम के चढ़ाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे। भंगिया में पीस पीसे गोलवा बनवली, भंगिया में पीस पीसी गोलवा बनवली, गोलवा बनवली सखी गोलवा बनवली, बिना रे हुकुम के चढ़ाई कैसे सखियो, बिना रे हुकुम के चढ़ाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे। सखियो सूतल भोले के जगाई कैसे, सखियो सूतल भोले के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे। भंगिया रगड़ रगड़ चिलम चढ़वली, भंगिया रगड़ के हम चिलम चढ़वली, बिना रे हुकुम के चप्पी आई कैसे सखियो, बिना रे हुकुम के पियाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे। सखियो सूतल भोले के जगाई कैसे, सखियो सूतल भोले के जगाई कैसे, बिना किए दर्शनवा घर में जाई कैसे।